फिर से भोजपुरी इंडस्ट्री खती आइल बाटे एक बहुत ही बुरा खबर। आप सबके बता दी कि फिर से हमनी के भोजपुरी समाज जोन की शोक में डूब चुकल बाटे। आप सबके बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार राकेश मिश्रा जी के पिताजी के आज निधन हो गई। आप सबके बता दी कि राकेश मिश्रा जी के पिताजी जोन की आज से 5 दिन पहले ही बीमार चलत रहन। वहीं पे उनकर एक पैक उनकर सांस लेवे में दिक्कत भइल और महामारी के कारण डॉक्टर ना मिल पइले और वहाँ के अपन दम तोड़ देनी। वहीं आप सबके बता दी कि राकेश मिश्रा जी जो की पुलिस के जवान रहन और उ रिटायरमेंट हो चुकल रहन। ओकरा बाद आरा के आवास उ अपन आराम फरमावत हन, लेकिन अचानक उनकर 3-4 दिन पहले तबीयत खराब भइल और उनकर सांस लेवे में प्रॉब्लम भइल और अचानक आज उ अपन दम तोड़ दिले। इस जानकारी राकेश मिश्रा जी अपन सोशल मीडिया हैंडल फेसबुक से दिले और लिखले कि आज मैं टूट गया हूँ, अपने जीवन का अनमोल रत्न आज खो दिया। मेरे पापा जी इस दुनिया में नहीं रहे क्यों अकेले छोड़ के चले गए। राकेश मिश्रा जी ये बात के जानकारी अपन खुद सोशल मीडिया हैंडल फेसबुक से दिले बाने। सब भी उनकर आत्मा के शांति खातिर भगवान से प्रार्थना जरूर करें।